उमेदुनि ते जीअण जूं ॻाल्हियूं खुलियूं हज़ारे दरनि तां तड़ाणियूं दिलियूं। उमेदुनि ते जीअण जूं ॻाल्हियूं खुलियूं हज़ारे दरनि तां तड़ाणियूं दिलियूं। छिजल झूपड़नि ऐं छननि जहिड़ियूं हसरतूं हेरण जे पननि जहिड़ियूं। बदन आरसीअ जो छुअण खां अॻे समाजी रवाजनि क्यूं आङिरियूं उगियूं। बदन आरसीअ जो छुअण खां अॻे समाजी रवाजनि क्यूं आङिरियूं उबियूं। मुआशिरे जे मुनकरनि खंजर खया हुस्न जूं हज़ारे हयातियूं लुबियूं। उघाड़े अंगण ते बाखूं फुटियूं गुलामी जे सिज जा किरणा पिया। बेखफ़न जनाज़ा खजंदा रहिया हथ बाग़ियुनि जा केई झिरणा थिया। मगर आदतूं अञा बि उन्हनि जहिड़ियूं हसरतूं हेरण जे पननि जहिड़ियूं। हक़ीक़त मथां सिज गिरंदा रहिया कातबनि में केई कसीदा लिखिया। गुलाबनि जूं पतियूं लताड़ियूं वयूं अमन जे पखियुनि जा अक़ीदा कखिया। हुजतुनि जी ॿेड़ी ॿुॾंदी वई भरवसनि में बरछियूं ऐं भाला लॻा। ज़बाननि खे क़ैदी ज़ंजीरनि कयो ज़मीरनि खे केई ताला लॻा। रहियूं हालतूं हिननि ऐं हुननि जहिड़ियूं हसरतूं हेरण जे पननि जहिड़ियूं। वफ़ा जा दाग़ धोते अछा जे थियनि आ कींझर में नूरीअ जा सुता पिया हुजूं आ। वफ़ा जा दाग़ धोते अछा जे थियनि आ कींझर में नूरीअ जा सुता पिया हुजूं आ। हुसैनी सुरनि में भिटाई लिखे आ इश्क जो अलम थी खुता पिया हुजूं आ। मगर छा कंदियूं सूरमियूं लतीफ़ खां पोइ ॼमी सिंध में आसार क़दीमी बुजड़ी विया कंहिं महसूस न कई कमी सिंध में। कथाऊं कंदा पिया कूड़नि कननि जहिड़ियूं हसरतूं हेरण जे पननि जहिड़ियूं। उमेदुनि ते जीअण जूं ॻाल्हियूं खुलियूं हज़ारे दरनि तां तड़ाणियूं दिलियूं। छिजल झूपड़नि ऐं छननि जहिड़ियूं हसरतूं हेरण जे पननि जहिड़ियूं। हसरतूं हेरण जे पननि जहिड़ियूं।